चा सालो लाहारो मालजक अतो मालखुनि क्लाय सागो दुखो मानखा बिसि थामचिबा अमरनि खरकसा हामजक मुंमादो बिमालाकार अतो मालखुनि क्लाय मानि यागोलो आरो लेखि थांखा अ हामजक पाइथागो बिसारगो साखामनाव त्रांगै थांखा बनो हरबु थानाय बेदेगनि आदंराव पार्टी मुं चा सालदि बरो बिसारगो थानाय रबीन्द्रनाथ कलेज बिसखांगो चा सालो माधवी मालाकार मुंगै खरकसा हामजक आगरतला हापानिया निसिमी बिशालगल इंग्लिश मीडियम स्कूल थानानि बागै अतो मालखुंखावै नकनि अंखरमानि फियाबा बिशालगल रबीन्द्रनाथ कलेज बिसखांगो सक फैखेनो आचमसा अतो मालखुंनि क्लाय थांखा माधवी अतो मालखुंनि क्लाय मानि यागुलो आरो लेंगि थांखा अ हामजक अबनि यागुलो लगे लगेनो बिशालगल हरबथारनाय बेदेकनो हरजखा कक्तुमा पाइथागो बिशालगल साखामनगो तलांगै थांखा बनो हरबथारनाय बेदेकनि आदंराव যাওয়ার জন্য আমরা রাস্তার মধ্যে যাচ্ছি এমন সময় দেখলাম রাস্তার মধ্যে একজন মহিলা পড়ে আছেন এবং আমরা গাড়ি থামিয়ে যখন নেমে দেখি যে এই মহিলা নাকি একটা অটোতে করে সামনে যে অটোটা এই অটোতে করে ইংলিশ মিডিয়াম স্কুলের দিকে যাচ্ছিলেন উনি হঠাৎ করে অটো থেকে লাফ দিয়ে নেমে গেছেন। কেন লাফ দিয়েছে কারণ আমরা জানি না, এটা মহিলা বলতে পারবে। ওনার এমনি সুস্থ আছেন, কিছু জায়গায় ঝড় বাকলা চলে গেছে ওনার শরীরের, বাকিটা উনি সুস্থ আছেন। তো ওনার সঙ্গে কথা বললেই আপনি বুঝতে পারবেন। আমরা শুধু ওনাকে হসপিটালে ফায়ার সার্ভিসের মাধ্যমে ওনাকে হসপিটালে পাঠিয়েছি। কোন জায়গাতে হয়েছে ঘটনাটা? এই তো এই দৃশ্যগুলি। জায়গাটার নাম কি? চা বাগান, রবীন্দ্রনাথ কলেজের সামনে। বিশালগড় নিশমি আশিস নিকথম চিনি খরাং।